नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो आज के ई वीडियो में हम लेके आयल बनी गाना जोन ऐप बा ओकरा बारे में टॉप 5 के लिस्ट गाना कंपनी निकाले बाड़ी कि साल 2021 में टॉप 5 एल्बम कौन बा, टॉप 5 आर्टिस्ट कौन बा, टॉप 5 सॉन्ग कौन बा भोजपुरी के। जी हाँ, तो सभी लिस्ट आप सब खातिर लेके आ चुकल बानी हम। तो सबसे पहले शुरू कल जाई गाना से। जी हाँ, कि सबसे पहले टॉप 5 गाना में कौन बा। 5वां नंबर पर जोन गाना बा उ बा बंगलिनिया बिया गुंजन सिंह और अंतरा सिंह प्रियंका के। जी हाँ, 4था नंबर पर जोन गाना बा उ बाराते दिया बुता के पिया क्या क्या किया पवन सिंह और इंदु सोनाली के। 3रा नंबर पर जोन गाना बा उ बा खोजे ला कुंवार। जी हाँ, इहो पावर स्टार पवन सिंह जी के बा। 2रा नंबर पर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के चुम्मा देदा सैनिटाइजर लगा के, साथ में अंतरा सिंह प्रियंका जी ई गाना के गौले रली। और पहला नंबर पर जोन गाना बा इस साल यानी कि 2021 में सबसे ज़्यादा बजल बा उ बा हंसुआ के हैंडल राजा जी। जी हाँ, गाना ऐप पर ई 5 गो भोजपुरी के गाना 2021 में खूब धमाल मचौले बा, खूब ट्रेंडिंग कैले बा। अब बात करा तानी एल्बम की कि एल्बम में कौन कौन फर्स्ट बा। जी हाँ, में एल्बम के नाम में अभी न लेम की एल्बम में फिल्मों में ऐड बा। जी हाँ, कैसे कि अब फिल्म के तौर पर ही एल्बम बनेला, एल्बम तब कोनो रहबे ना करेला, सब गाना सिंगल ही रिलीज होखेला। तो 5वां नंबर पर जोन फिल्म के नाम बा उ बा मेहंदी लगा के रखना। मेहंदी लगा के रखना फिल्म के गाना साल 2021 में 5वां नंबर पर सबसे ज़्यादा सुनल गया बा। 4था नंबर पर बा मुकद्दर। 3रा नंबर पर बा सत्या। 2रा नंबर पर बा वांटेड। और पहला नंबर पर बा क्रैक फाइटर जो कि पावर स्टार पवन सिंह जी के बा। तो पहला, दूसरा, तीसरा ई पोजीशन ले ले बा पवन सिंह जी के फिल्म, और 4था और 5वां जोन पोजीशन बा उ खेसारी लाल यादव जी के फिल्म ले ले बा। अब जोन सबसे मेन बात कि टॉप 5 आर्टिस्ट कौन बा। जी हाँ, तो ओकर बात करता नहीं। 5वां नंबर पर बाड़े आर्या शर्मा जी। जी हाँ, आर्या शर्मा जो कि म्यूज़िक डायरेक्टर बाड़े, और इनकर म्यूज़िक डायरेक्टरी में इतना ज़्यादा डिमांड हो गई बा कि इनकर द्वारा बनावल गई म्यूज़िक के इतना ज़्यादा दर्शक लोग सुन ले, इतना ज़्यादा पसंद कैले कि ई टॉप आर्टिस्ट में 5वां स्थान पर आ चुकल बाड़े। 4था नंबर पर जौन बा उ बाड़ी शिल्पी राज जी। जी हाँ, शिल्पी राज जो कि खूब धमाल मचा रहा बाड़ी 2021 में, उ 4था पोजीशन पर बाड़ी। 3रा नंबर पर जौन बाड़ी उ बाड़ी अंतरा सिंह प्रियंका जी। अब बारी बा टॉप 2 के। तो टॉप 2 में 2रा नंबर पर बाड़े पावर स्टार पवन सिंह जी। जी हाँ, और अब रह गए एगो पोजीशन, और वो एगो पोजीशन लेके गए बाड़े हिट मशीन खेसारी लाल यादव जी। टॉप 5 आर्टिस्ट में से नंबर 1 पर बाड़े भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी। जी हाँ, तो पूरा लिस्ट आप लोगन के दिखा देनी। अगर आप लोगन के लिस्ट पसंद आयल बा, खबर पसंद आयल बा, तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और वीडियो को लाइक कर दी। और आप सबके बता दी ई जोन लिस्ट बा ई गाना ऐप पर जितना गाना के सुनल गईल बा ओ हिसाब से बनावल गईल बा, और कोनो प्लेटफार्म पर ना, सिर्फ गाना ऐप पर। जी हाँ, और ई खुद गाना ऐप जोन बा उ खुद ई लिस्ट जारी कैले बा, हमनी ना बनैले बानी, गाना ऐप वाला जारी कैले बा। तो पसंद आयल बा तो लाइक कर दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।